जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है एक नया वीडियो में। और आप जम्मो संगवारी मन ला छत्तीसगढ़ स्थापना दिवस के बहुत बहुत शुभकामना संगवारी हो, बहुत बहुत बधाई हो। और जे मन भी पीरियड से रिलेटेड प्रॉब्लम है, जे मन ला भी अविसन हेल्थ केयर से जुड़े है, ओ मन ला पता होही पीरियड से रिलेटेड जो भी प्रॉब्लम है संगवारी हो, यहाँ पास हमारा नंबर दिए हुए है, आप मन जल्दी से जल्दी दिए हुए नंबर पे व्हाट्सएप में जुड़ो और बुक करो संगवारी हो। संगवारी हो, बहुत सारा प्रोडक्ट हमार मन के आउट ऑफ स्टॉक होने वाला है, काबर की बहुत जल्द संगवारी मन ऑर्डर देके बुक कर दे संगवारी हो, तो आप मन भी का इंतजार करत हो, जल्दी जल्दी ये नंबर में बुक करो। आते ही स्टॉक खत्म हो जाही हमारे साथ, करके 10 से 15 ठो बचे हुए हैं। और बहुत झन मन जो ऑर्डर दे हवय, मतलब पता है प्रोडक्ट बहुत ज्यादा इफेक्टिव है संगवारी हो। तो संगवारी हो, सोचत का हो आप मन, जल्दी से जल्दी दिए हुए नंबर पे, काबर कि बहुत झन संगवारी मन ना सोचते रह जथे और जूस निकल जथे, काबर कि बहुत झन मोला कॉल करके बोलथे, "दीदी हमन तो लेबो करके सोचत रहे, सोचत रहे।" तो सोचो मत, जल्दी से जल्दी बुक करो, है ना। प्रोडक्ट एकदम ऑर्गेनिक है, तो कुछ भी साइड इफेक्ट के डर ही नहीं है, है ना। नो साइड इफेक्ट प्रोडक्ट है संगवारी हो, नेचुरल प्रोडक्ट है, तो कोई साइड इफेक्ट नहीं होने वाला बॉडी में, है ना। कोई भी टेबलेट के साथ भी ले सकता, अगर कोई नॉर्मल टेबलेट से रहते डॉक्टर मन के, तो ओकर साथ भी रहे, सुबह और शाम जूस पी सकते हो, जेकर से आपके प्रॉब्लम है वो दूर हो सकते हैं। तो मिलथन एक बहुत ही अच्छा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।